हाँ, अब एती तेती तो हमन घुमान नहीं, सीधा पॉइंट पे आथन। आखिर एक फिल्म की हिट और फ्लॉप, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्म के सफलता, मैं हा कलाकार से पूछे हूँ, दर्शक मन से पूछे हूँ, अब हमन जानना चाहत हन एक डायरेक्टर प्रोड्यूसर के नजर से। अइसन अइसन सवाल पूछथे, हम प्रोड्यूसर मन ना दिमाग खराब हो जाथे। नहीं, सवाल सही पूछत हो आप मन। आखिर एक फिल्म के सफलता, वो हिट हो चाहे फ्लॉप। चैनल के जम्मो दर्शक मन ला जोहार। हाँ, नाम ला तो बताए के जरूरत नहीं है, नाम ला जानते हैं। तड़फड़ छत्तीसगढ़ के चैनल में आए हवे राज वर्मा। हाँ, अब वो हा दूध भात हे, लेकिन मोर सवाल अलगे हे। हाँ। दर्शक ला छोड़ के कौन से आधार म फिल्म ला फैसला करथे? बहुत बहुत स्वागत है सर सतीश जैन जी के हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। तोर चैनल ला बहुत बहुत धन्यवाद और तोर चैनल के दर्शक मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। हाँ, कैसे हो सर आप मन, पहले बताओ। एकदम बढ़िया, बढ़िया। First class. First class. हाँ, अब एती तेती तो हमन घुमान नहीं, सीधा पॉइंट पे आथन। हाँ। कल मैं हा पब्लिक रिव्यू में पूछे हूँ, कलाकार ला पूछे हूँ, दर्शक मन ला पूछे हूँ, आखिर एक फिल्म के सफलता कौन से आधार पर किए जाथे दर्शक ला छोड़ के? दर्शक ला छोड़ के? हाँ। फिल्म की सफलता? हाँ, चाहे वो फिल्म हिट हो चाहे फ्लॉप। हाँ, वो पिक्चर के जो लागत रथे, हाँ। है ना? मानो उदाहरण के लिए 100 रुपए में पिक्चर बनाए हैं और 110 रुपया आगे, समझ लो, चल ठीक, सीधा सीधा बोलते हैं, 1 करोड़ लगाए पिक्चर में और 1 करोड़ 10 लाख रुपया आगे, तो समझ जाए कि हाँ, पिक्चर एवरेज है, मतलब ठीक ठाक पैसा निकाल लीस अपन। और ओकर 1 करोड़ बनाए और 1-2 करोड़ आगे, तो समझ लो बढ़िया सुपर हिट हो गए पिक्चर, बहुत बड़े हिट हो गए। और 1 करोड़ लगाया और 2.5 करोड़, 3 करोड़ आगे, तो बम्पर हिट हो गए भाई। अच्छा। और 1 करोड़ लगाया है और 90 लाख ही आइस, तो पिक्चर ला फ्लॉप कबे बेचारा, एक तो ओकर पैसा डूब गए ना, 10 लाख डूब गए। लेकिन तब भी एवरेज फिल्म माने जाही वो है 90 लाख में। और वो 1 करोड़ लगाया और 30-40 लाख आइस, तो पिक्चर तो सुपर फ्लॉप कबे ना भाई। अच्छा। ऐसे ये क्राइटेरिया है पिक्चर के हिट और फ्लॉप होए के। अच्छा, लेकिन मोर मन में एक ठन सवाल है, जनता मन जानना चाहत हे, आखिर एक फिल्म के हिट और फ्लॉप एला कौन से आधार पर आंकलन किए जाथे दर्शक ला छोड़ के? देखो, हिट वही पिक्चर है जेला पब्लिक पसंद करथे अउ सबले ज्यादा देखथे, मतलब जेकर कलेक्शन सबसे ज्यादा है वो पिक्चर हिट है, जेकर कलेक्शन नहीं है वो पिक्चर फ्लॉप हो गया। तो ये फ्लॉप और हिट के जेन आंकड़ा है, ये बॉक्स ऑफिस के कलेक्शन बताथे कि कौन से पिक्चर हिट है, कौन से फ्लॉप है। अच्छा, तो बॉक्स ऑफिस कलेक्शन जब हमन इंटरनेट में देखथन, तो कहीं ना कहीं वो हा एक अनुमानित रहिथे। हाँ, वो चीज कोई परफेक्ट नहीं रहा है। वहाँ पे जेन रहिथे ना, वो अंदाजा मारत रहिथे आदमी मन कि अतका हो गए, अतका हो गए, वैसे नहीं होए भाई। कलेक्शन जेन है वो डिस्ट्रीब्यूटर बताही या एग्जीबिटर बताही या प्रोड्यूसर बताही कि हाँ भाई, अतका आए है करके, सही सही। और बाकी सब कयास रहिथे कि भैया हाँ, अतका आगे होही, अतका लिख दे, वैसे कर दे, ऐसे चलत रहिथे। अच्छा, हमन पहुँचे हन गोल्डन ड्रीम प्रोडक्शन हाउस में, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ के जाने माने डायरेक्टर प्रोड्यूसर भारती वर्मा जी, जो पहला निर्देशक महिला है छत्तीसगढ़ के। बहुत बहुत स्वागत है मैडम हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आपन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो मैडम आप मन? एकदम फिट, एकदम बढ़िया। हाँ, आप मन के चेहरा के स्माइल तो बतातेच हे। अच्छा, हमन सीधा सवाल में आथन, पॉइंट में। तो मोर ये वीडियो के माध्यम से मैं हा सब डायरेक्टर प्रोड्यूसर मन से राय लेना चाहत हूँ, आप मन के भी राय ला जानना चाहबो। आप मन के हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्म के सफलता कैसे, कौन से आधार पर किए जाथे, दर्शक ला छोड़ के, फिल्म हिट हो चाहे फ्लॉप? दर्शक ला छोड़ के? हाँ, कैसे एक आंकड़ा लगा के फिल्म ला हिट और फ्लॉप तय किए जाथे? काबर कि दर्शक तो आधार है, लास्ट मा मूल्यांकन, आंकलन दर्शक ही होथे, लेकिन दर्शक के पहली अउ कुछ होथे। सिनेमा हॉल में टिकट काउंटर है, पार्किंग है, कतना झन आइस, कतना झन नहीं आइस, ऐसे। सपोज that अगर आपकी पिक्चर 50 रुपए में बनी, तो 50 रुपए की जगह अगर आपने 55 रुपया कमाया, हाँ, तो मैं उसको फ्लॉप नहीं मानूंगी। भाई, आपने एक उसमें एक इन्वेस्ट किया, है ना? और उसमें से आपने 5 रुपया निकाल लिया, तो फायदा तो हुआ ना। सब कुछ करके छोटा मोटा भी आप मन ओला निकाल लियो पैसा। अगर 5 रुपया भी निकाल दो, 50 रुपया में अपन पिक्चर बनायो, 5 रुपया निकाल लियो, तो वो कैसे फ्लॉप होही? हाँ, फ्लॉप के पॉइंट ऑफ व्यू एक अलग है। अगर पिक्चर एकदम ही जीरो, एकदम ही जीरो हो गए। जीरो मीन्स का? जीरो मीन्स जैसे आज सुबह मॉर्निंग में 12 बजे ओकर शो लगिस, है ना? ओकर 12 बजे शो लगिस और फिर बाकी दूसरा जो शो है, वो सारा के सारा बंद हो गए, है ना? कहीं भी नहीं चलत है सब, मतलब मक्खी भी नहीं आए, समझ जा। हाँ। सिनेमा में। तो ऐसे भी, मतलब वो पिक्चर ला हम मानबो कि वो एकदम सुपर फ्लॉप है, है ना? अच्छा। ओकर तो 1 रुपया नहीं निकलही ना। जब तक आपके शो नहीं चलही तो आपके दर्शक आही कैसे? हाँ। है ना? जब आपके दर्शक आही तभी तो पिक्चर चलही। तैं ओला 5 रुपया मान, चाहे तैं ओला 10 रुपया मान। और दूसरा, चलने के, सफलता के पीछे एक बहुत बड़ा राज है पिक्चर की स्टोरी, पिक्चर के म्यूजिक, है ना, जो ऑडियंस ला लेके आथे सिनेमा तक। फिर हमन ओकर आकलन करबो कि भाई ये में कत्ता हमला बेनिफिट होइस, कत्ता हमला लॉस होइस, है ना? तो मैं मतलब कुछ लोगन ऐसे भी बोलते हैं कि, मेरा थोड़ा सा छत्तीसगढ़ी इधर उधर होता है। भाषा संगवारी हो, आदान प्रदान के माध्यम होथे, ओला हमन तो भाई अपन चैनल में इग्नोर करथन, बाकी ह दूध भात हे। कंटिन्यू मैडम। दूध भात है। तो आप मन के, मैं कहाँ कहत रहे हूँ? सॉरी। कलेक्शन में रहे हो। हाँ, जैसे आप मन के अगर सपोज that आप मन के पूरा पिक्चर के शो बंद हो गइस, तो पिक्चर फ्लॉप है। काबर के कोई देख ले नहीं आही, तो 1 रुपया कमाही भी नहीं, है ना? तो दूसरा बात ये है, अगर पिक्चर 50 रुपया मैं लगाए हूँ और वो में 50 रुपया मोला आ गइस, तो बढ़िया है ना, 50% के मोला फायदा हो गए, हाँ। है ना? अब वो में मोला अगर ओकर से भी ज्यादा पैसा आ गइस, तो मतलब समझ जा, मतलब है ना, सुपर डुपर हिट है पिक्चर। अच्छा। अब वो सुपर डुपर पिक्चर के हिट के पीछे की कहानी, आप जो सिनेमा ला खरीदे, सॉरी, खरीदे नहीं, आप मन ओला रेंट पे जो लिए हो, है ना, सिनेमा ला रेंट पे लिए हो। अब वो रेंट के पीछे के स्टोरी, साइकिल स्टैंड, तो आप मन के, का कथे ओला, समोसा, भजिया, बड़ा, ब्ला ब्ला ब्ला, है ना? वो सब चीज, अब वो तो बिकही, तो बेनिफिट ओला भी फायदा होही, मतलब सिनेमा वाला ला भी फायदा होही, पब्लिक आही ता कुछु खाही भी, गाड़ी भी लेकर आही, रखही भी, और जब पिक्चर हिट होथे तो वो महिलाएं आही। तो ऐसे करके हमन मन पिक्चर ला एक सुपर डुपर ब्लॉकबस्टर पिक्चर मानबो ना। अच्छा। ऐसे करके ओकर कलेक्शन, ऑटोमेटिक ओकर कलेक्शन आही। जब आपके गाड़ी रखाही, तो वो सिनेमा वाला भी फायदा होही। ओकर बाद प्रोड्यूसर ला भी फायदा होही। डायरेक्टर तो बेचारा दूध भात है, अगर वो अपन पैसा लगा के बनाए है, प्रोड्यूसर है, तो ओला फायदा है, बट जो फीस ओला डायरेक्टर ला मिल जाथे, तो डायरेक्टर है ना, लेकिन प्रोड्यूसर के यहाँ फायदा होही। अगर पिक्चर हिट हो जाथे, तो 50 में अगर 50 का अगर मिलही, तो भैया हिट ही हिट है पिक्चर। अब 50 में एको रुपया नहीं मिले, ऐसे भी होत है भैया। एको शो मोर खुद के पिक्चर और इसे 3 लाख मात्र कमा रहे हो, का है बोले में? हाँ, अब ऊंच नीच तो होबेच करथे हो ना। हाँ। कभू बिजनेस अप, कभू डाउन, इसे तो कभी कोई पिक्चर में हमन लगाएन, जैसे डार्लिंग प्यार झुकता नहीं, जैसे कह दे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में तो हमन मन अच्छा कमाई होइस, फ्लॉप नहीं होइस पिक्चर। डार्लिंग प्यार झुकता नहीं, जीरो बने हीरो, मतलब थोड़ा बहुत 19-20, और हमारे खुद के चैनल भी है तो निकाल लेते हैं, लॉस तो नहीं जाए, तभी तो धंधा खोल के बैठे हैं ना। जैसे कि आप मन जानत हव, एक फिल्म ला हिट और फ्लॉप के सफलता ला कैसे नजर से देखे जाथे, मैं हा कलाकार से पूछे हूँ। अब हमन जानना चाहत हन एक डायरेक्टर प्रोड्यूसर के नजर से, आखिर एक फिल्म के सफलता, वो हिट हो चाहे फ्लॉप, दर्शक ला छोड़ के कौन से आधार म फिल्म ला फैसला करथे? सबसे पहले छत्तीसगढ़ की समझदार जनता ला तड़भर चैनल की ओर से निर्माता अलख राय के जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, रहा ददा हो, भुला गे रहे हों परिचय करवाए बर, वैसे तो जानत हों। कंटिन्यू सर। जी, बताएं। हाँ, एक फिल्म के सफलता, चाहे वो फिल्म हिट हो चाहे फ्लॉप, दर्शक ला छोड़ के आप मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन कौन से निर्धारित समय में अउ कैसे तय करथव फिल्म के सफलता ला? देखिए, फिल्म अच्छी बनती है, जो हमारे दर्शकों को पसंद आती है, उनका अपार स्नेह और प्यार मिलता है, जिसमें फिल्म में कलेक्शन आते हैं, प्रोड्यूसर को पैसा मिलता है और डायरेक्टर का नाम होता है। जो डायरेक्टर अच्छी फिल्म बनाता है, उसी से मेकर यानी कि निर्माता पैसा कमाता है। जो फिल्म कमर्शियली हिट होती है, दर्शक आते हैं, उनका अपार स्नेह और प्यार मिलता है, वही फिल्म प्रोड्यूसर की दृष्टि से सफल होती है। जैसे कि आज मयारू भौजी सफल फिल्मों में गिनी जाएगी, जिसका दर्शकों को अपार स्नेह और प्यार मिला, कमर्शियली हिट हुई, प्रोड्यूसर के घर में पहुंचा, इसलिए उस फिल्म को एक निर्माता की नज़र से मैं हिट मानता हूँ। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बॉक्स ऑफिस कलेक्शन तरह तरह के हमन ला देखे बर मिलथे, जहाँ पे नया प्रोडक्शन, नया निर्माता ह एक आंकलन नहीं लगा पाए, ओमन ला भारी मात्रा में बजट के सामना करना पड़थे। तो नया प्रोडक्शन में जो प्रोड्यूसर डायरेक्टर मन आथे, तैयारी कैसे होना चाहिए सर ओमन के? देखिए, जो निर्माता छत्तीसगढ़ में फिल्म बनाता है, उसको ये चीज़ के बारे में बताया जाता है कि फिल्म बहुत चलेगी, बहुत पैसा आएगा। उसको उम्मीदें इस कदर जगाई जाती हैं कि उसको ऐसा लगता है कि फिल्म को चलना है, बहुत बड़ा छत्तीसगढ़ है, काफ़ी पैसा आएगा, जबकि ऐसा नहीं है, इससे बिल्कुल उलट है। यहाँ पर 90% फिल्मों के निर्माताओं के पास जहर खाने का भी पैसा नहीं आता है। अगर उसको जहर खाना है तो अपने पैसे से खाना पड़ेगा, ये एक्चुअल फैक्ट है। जिस निर्माता का रिलीज का पैसा आ गया, आप ये मान लो कि वो निर्माता कुछ हद तक अपने आप को बहुत सौभाग्यशाली मानता है कि जो लागत तो छोड़ दो आप, उसकी जो रिलीज करने में उसने 8 लाख, 10 लाख जो भी खर्चा किया है, अगर वो टॉकीजों से रिकवरी उस निर्माता के पास आ गई, तो वो निर्माता अपने को बहुत सफल मानने लगता है, ऐसा मेरा मानना है। अच्छा। अगर जिस फिल्म के निर्माता की 50% भी रिकवरी हो गई, वो निर्माता को, उस टेक्निकली टीम को ये बताया जाता है जनता को या मीडिया के माध्यम से कि बहुत सुपरहिट फिल्म हो गई, बहुत कमाई हो गई उसकी और पिक्चर ने बहुत बड़ा इतिहास रच दिया। ऐसा मेरा मानना है। सफल फिल्म का एक ही आकलन है, जिस फिल्म में दर्शक आते हैं, दर्शकों का अपार स्नेह प्यार मिलता है, जो फिल्म हिट होती है उसी में कमाई होती है, वही एक सफल फिल्म कहलाती है और वही मेरा आकलन है। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म में लगातार फिल्म बनथे, अउ हमन जानत हन, एक सवाल ला लेके मैं ह निकले हों, जगह जगह, हर जगह प्रोड्यूसर मेर जात हों, अउ मोर मन म तो आप मन जानत रथो, भारी कन सवाल हे। बहुत बहुत स्वागत है सर हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। चैनल के जम्मो दर्शक मन ला जोहार। हाँ, नाम ला तो बताए के जरूरत नहीं है, नाम ला जानते अच्छे। बिल्कुल, तड़फड़ छत्तीसगढ़ के चैनल में आए हेबे राज वर्मा। हाँ, अब वो हा दूध भात हे, लेकिन मोर सवाल अलगे हे। हाँ। आखिर एक छत्तीसगढ़ी फिल्म में एक सफलता, कोई सा भी फिल्म हिट हो या फ्लॉप, दर्शक ला छोड़ के कैसे एक प्रोड्यूसर डायरेक्टर मन अपन नजर से देखथे? फिल्म के हिट फ्लॉप के तो एके पैमाना है। एज प्रोड्यूसर अगर मैं बोलूँ तो अगर 100 रुपया लगे है और 100 रुपया 10 पैसा भी आ गए तो पिक्चर हिट है, काबर कि आप अपन लागत निकाल लेव। तो सफलता के पैमाना वही है कि जो भी बजट में आप फिल्म बनावत हो, वोकर वसूली होना चाहिए। अब 250 करोड़ के फिल्म बनिस और अगर 150 करोड़ के बिजनेस करिस तो फ्लॉप है। अच्छा। लेकिन अगर जैसे कई मराठी फिल्म में हो चुके, उड़िया फिल्म में हो चुके हैं, 1.5-2 करोड़ के पिक्चर बन रहिस हे, 100 करोड़ के बिजनेस कर रहिस हे, तो वो ब्लॉकबस्टर है। तो 150 करोड़ के बिजनेस करना फ्लॉप हो सकत है, 100 करोड़ के बिजनेस करना हिट हो सकत है। अच्छा। डिपेंड केवल करथे कि वो जो प्रोडक्ट आप बनाए हो, वो प्रोडक्ट के रुपया के आप मन के बने है। तो हर चीज प्रोडक्ट के ऊपर डिपेंड करथे कि कितना रुपया के प्रोडक्ट है। अगर ओकर से ज्यादा आप मन ला इनकम जनरेट होगे, एकर मतलब वो पिक्चर हिट है। ज्यादा, बहुत ज्यादा होगे तो सुपर हिट है, अउ ज्यादा होगे तो सुपर डुपर हिट है, और अगर दो गुना, तीन गुना, चार गुना होगे तो ब्लॉकबस्टर है। यही ओकर पैमाना है। अच्छा, हाँ, दादा, बहुत बहुत स्वागत है हमर तड़फड़ छत्तीसगढ़ जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़ ला धन्यवाद। अइसन अइसन सवाल पूछथे, हम प्रोड्यूसर मन ना दिमाग खराब हो जाथे। नहीं, सवाल सही पूछत हो आप मन, हाँ। मगर हम जवाब देने में ना दिमाग खराब हो जाथे। अच्छा, वो हा दूध भात हे, लेकिन मन म मोर एक ठन सवाल हे। जी। जेला मैं आप मन के पास लेके आए हूँ। जी। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कोई सा भी फिल्म के सफलता, वो फिल्म हिट हो चाहे फ्लॉप, दर्शक ला छोड़ के, हाँ। एक प्रोड्यूसर कैसे अपन नजर से फिल्म के सफलता ला तय करथे? सफलता तो बहुत मिली, मैं आप मन ला बता दूं, 100 करोड़ के बिजनेस हो सकत हे अगर जे अपन ला छत्तीसगढ़ में रवैया, जे अपन आप ला छत्तीसगढ़िया मानथे, चाहे वो कोनो भी समाज के हो, मारवाड़ी हो, गुजराती हो, साहू हो, सिंधी हो, चाहे क्रिश्चियन हो, चाहे मुसलमान हो, ये तय कर ली ना कि हमर संस्कृति और हमर संस्कार बर हम फिल्म देखबो, एक बार जरूर देखबो। पसंद आई तो चार बार देखी, नहीं पसंद आई तो कम से कम एक बार देखना चाहिए। काबर हमर छत्तीसगढ़ के संस्कृति और संस्कार बर जरूर देखना है। जिस दिन हमर ये जम्मो जाति मन एक तय करी ना कि छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर छत्तीसगढ़ी फिल्म एक बार जरूर देखबो, अइसन सोची ना तो छोटे में छोटी फिल्म, अगर 20 लाख के भी फिल्म होही ना, तो ओकर, उसके चार गुना हो जाही। एक बार तय कर ले दर्शक मन कि मोर छत्तीसगढ़ की संस्कृति बर मैं फिल्म जरूर देखूं। समय जरूर, आखिर हिंदी फिल्म देखे बर जाथे ना, समय निकालथे ना, तो समाज जे अपन आप ला छत्तीसगढ़िया मानथे, छत्तीसगढ़ में रवैया मानथे, ओला एक बार जरूर छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर चाही। त कोनो सुपर डुपर हो जाही त 100 करोड़ से भी ऊपर बिजनेस हो सकत हे। जैसे साउथ में हर समाज वाले, हर जाति वाले बरोबर फिल्म देखथे। साउथ में भी त सिंधी, मारवाड़ी, गुजराती, तेलुगु सब त रहथे ना, तो वो बिल्कुल फिल्म अपन संस्कृति बर एकदम हाजिर रहथे। तब वो जाके हजारों करोड़ के बिजनेस होथे साउथ में। तो मैं हजारों करोड़ नहीं, मैं तो 100 करोड़ के बोल रहा हूँ, 100 करोड़ के बिजनेस हो जाही। और छोटे से छोटे प्रोड्यूसर जो फिल्म बनाथे ना, ओला भी फायदा मिली। अच्छा। वो भी एक म्हणजे कमाई के चांस मिली, मगर देखना जरूर है। पर मैं ऐसा नहीं बोलता हूँ कि बार बार देखो, देखो एक बार, अगर आप मन ला पसंद आई तो दोबारा भी देखो, परिवार ला दिखाओ, मगर एक बार जरूर स्वयं खुद देखो छत्तीसगढ़ की संस्कृति, छत्तीसगढ़ के संस्कार ला। अच्छा, यही है राज फिल्म हिट और सफलता के। ये फिल्म हिट के तो नहीं बताता हूँ, कम से कम एक प्रोड्यूसर अपनी लागत निकाल के दो पैसा कमा पाई। अच्छा, तो ऐसे तो छत्तीसगढ़ में आबादी 3 करोड़ से ज्यादा है। हाँ, 3 करोड़ से ज्यादा आबादी है। 3 करोड़ में कम से कम 1 करोड़ भी अगर मान ली ना कि मतलब फिल्म एक बार जरूर देखा, एक मन ले बना दे कि मैं छत्तीसगढ़ के संस्कार संस्कृति के ला बरोबर देखूं, कैसा खान पान, कैसा रहन सहन होथे। काबर हर समाज के खान पान, रहन सहन, शादी ब्याह के अलग रहथे, मगर छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया अपने आप में कहलाए में गर्व होना चाहिए। ओला गर्व कब होही? जब वो छत्तीसगढ़ की संस्कृति और संस्कार के फिल्म देखी। फिल्म में सीखे बर मिलथे। फिल्म एक एंटरटेनमेंट जरूर रहथे, मगर कोई ना कोई वो म संदेश और सीखे बर मिलथे। त मोर यही है, जिस दिन ये तय कर ली ना हमर छत्तीसगढ़ के जम्मो जाति, सब जाति वाले तय कर ली, तो ये फिल्म 100 करोड़ से भी ऊपर धंधा कर सकत है। अच्छा, तो एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, फिल्म ह आप मन ला एंटरटेनमेंट तो करथे, लेकिन एंटरटेनमेंट के साथ साथ एक समाज ला महसूस जरूर कराथे। ये बिल्कुल समाज को, कोनो भी फिल्म देख लो, आज तक छत्तीसगढ़ में जतकी फिल्म आई ना, जरूर ओमा संदेश हवे। बिना संदेश के तो फिल्म बन नहीं सकते। जैसा मोर अभी फिल्म मयारू भौजी है, तो ओमे भी तो संदेश है ना कि घर में भौजी ला कैसे अपन परिवार में कैसा प्रेम दे के अपन मयारू भौजी, वो भी संदेश है। हर फिल्म में संदेश होथे, कोनो में नशाबंदी के संदेश, तो कोनो में कोनो न कोनो संदेश के बिना फिल्म बन नहीं सकत, ये पक्की बात है। और फिल्म कोनो की बुरी नहीं बनते। ये दर्शक मन है ना, देखथे कि बड़े बड़े प्रोड्यूसर है, एकर फिल्म आई तो देखूं, ये भावना भूल जाए। तो आज फिल्म इंडस्ट्री बहुत पूरे हिंदुस्तान में एक नंबर में आ जाही। अच्छा, तो ये रहिस हे संगवारी हो, जम्मो प्रोड्यूसर मन के, निर्माता निर्देशक मन के राय। नेक्स्ट वीडियो में मिलबो मैदान में, वहाँ पे बताही जनता मन आखिर एक फिल्म हिट और फ्लॉप के सफलता कैसे, कौन से नजर से देखथे जनता मन। आप मन कमेंट करके जरूर बतावव, ऑनलाइन जनता मन, है ना दादा? और तड़फड़ के जनता मन ला मया प्यार दो यार। तड़फड़, तड़फड़ तो हमन सब निर्माता निर्देशक के आँखी खोलथे और अपन गलती या अच्छाई जाने बर पब्लिक में पहुंचाथे और प्रोड्यूसर ला संदेश मिलथे कि फिल्म में का कमी है, फिल्म कैसे चल पाही, कैसे बजट में बनाई जाए। ये तड़फड़ के बहुत बड़े हमारे छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में योगदान है। मैं तारीफ नहीं करता हूँ, मैं दिल से हार्दिक शुभकामनाएं, बधाई देता हूँ। काबर ऐसे ऐसे सब्जेक्ट लाकर ना हम प्रोड्यूसर डायरेक्टर ला चेतावत है कि ऐसा करो। मोर बात, सतीश भैया के बात, राज वर्मा के बात, अलक राय के बात, मनोज वर्मा के बात, सबके मिक्सिंग करके, ओला एडिटिंग करके आपके दिमाग में लावत है। जतके प्रोड्यूसर, ओला भी सीखे बर मिलथे तड़फड़ के ये न्यूज देख के। हाँ, तो ये रहिस हे, जल्द से जल्द मिलबो मैदान में, वीडियो के इंतजार करहू। जोहार। जय जोहार।